खबर शामिल कंदासीं। सरकारी मुलाजिम पघारुनि मरातन में इजाफे लाइ हिकु भेरो ॿीहर रोडनि ते अची विया आहिनि। मुलाजिम पाक सेक्रेटरीट खां मार्च कंदे पार्लियामेंट हाउस साम्हूं पहुची विया। सरकारी मुलाज़िमनि पारां पघारुनि ऐं मरातन में इजाफे लाइ नारेबाज़ी कई पई वञे। पार्लियामेंट हाउस साम्हूं वॾे अंग में पुलिस एहलकार मुक़रर कया विया आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। सरकारी मुलाजिम पघारुनि ऐं मरातन में इजाफे लाइ हिकु भेरो ॿीहर रोडनि ते अची विया आहिनि। मुलाजिम पाक सेक्रेटरीट खां मार्च कंदे पार्लियामेंट हाउस साम्हूं पहुची विया आहिनि। सरकारी मुलाज़िमनि पारां पघारुनि मरातन में इजाफे लाइ नारेबाज़ी कई पई वञे। पार्लियामेंट हाउस साम्हूं वॾे अंग में पुलिस एहलकार मुक़रर कया विया आहिनि। अवां खे अपडेट कंदा हलूं अहम ख़बर जे हवाले सां त अॼु सरकारी जेका आहे वफ़ाक़ी बजट पेश कई पई वञे। सरकारी मुलाजिम पघारुनि मरातन में इजाफे लाइ हिकु भेरो ॿीहर रोडनि ते अची विया आहिनि। मुलाजिम पाक सेक्रेटरीट खां मार्च कंदे पार्लियामेंट हाउस साम्हूं पहुची विया। सरकारी मुलाज़िमनि पारां पघारुनि मरातन में इजाफे लाइ नारेबाज़ी कई पई वञे। पार्लियामेंट हाउस साम्हूं वॾे अंग में पुलिस एहलकार मुक़रर कया विया आहिनि।